तहन माँ बहन के गाली दिस हे, तहन ओला मारे के चालू करिस मोर लड़का, मोर माँ बहन के गाली देथस बिना मतलब के कहिके। और सिर्फ वजह एक ही है कि मोला शराब नहीं पिलाए हस। मोला छोड़ के चल देस बेटा, मैं कहाँ देखंव बेटा, दल मैं कहाँ देखूं। ओमन जबरदस्ती घर में घुसिस 10:30 बजे रात कन, ओला उठा के लेके रावणभाटा में फिर मारे ओमन ह। हेमंत साहू के हत्या होगे। तो आप मन देखत हो कि शोक के माहौल जो है वो हेमंत के घर में है। ज़्यादा अभी बात नहीं कर सकन, काबर कि आप मन कैमरा घुमा के भी देख सकते हो, शोक के माहौल है परिवार में। और उहाँ तहन दूसरा हॉस्पिटल लेगिस हवय। चल तहन वो लइका के पूरा शकल एको कन नहीं दिखत, पूरा इतना मारे, इतना मारे, पूरा आधे आधे और पूरा शकल दिखबे नहीं करत रहिस। मोर लड़का उही कमात रहिस, तब मोर घर चलत रहिस हे। संडे के दिन, पहली संडे वो छुट्टी मारे रहिस, अउ ए संडे के छुट्टी मारे से मोर लड़का के हाल हो। तो दिन के लिए मैं कैसे करूँ? तब ऐसे टाइप के जब खबर निकल कर आथे तो पूरा परिवार ह शोक में डूब जाथे, परिवार ह टूट जाथे। और का बोलबो आगे अब? होली आने वाला है 24 घंटा में और ओकर पहली दुर्ग जिला में एक और बड़े खबर निकल कर सामने आए है। होली की पहली आप मन लगातार देखे हो कि दुर्ग पुलिस कितना एक्टिव है। लगातार जो हुड़दंग मचाने वाला व्यक्ति मन हो या फिर वैसे व्यक्ति मन हो जो शराब के नशा में होली के दिन में हुड़दंग मचाथे और माहौल ला होली के खराब करथे, लेकिन पुलिस के बीचों बीच, पुलिस के इतने एक्टिव होए के बाद भी एक घटना निकल कर सामने आए है दुर्ग जिला के जामुल क्षेत्र के रावणभाटा से, जहां पर एक युवक के हत्या कर दी गई है और सिर्फ वजह एक ही है कि मोला शराब नहीं पिलाए हस। और यही बात बहस में इतना बदल गए कि ये अंजाम तक बात आ गए, हेमंत साहू के हत्या हो गए। और ओकर घर में हन, शोक के माहौल है और ओकर माँ के साथ में बात करबो कि पूरा विषय का रहिस हे और काबर अतना स्थिति तक बात आ गए कि हत्या लेके हत्या करे के स्थिति बन गए। का कुछ घटना होए रहिस हे? संडे के दिन उही दिन दोपहर में दारू पिला बोलिस मोर लड़का ला, त नहीं पिया, मोर जग पैसा नहीं बोलिस। तहन माँ बहन के गाली दिस हे, तहन ओला मारे के चालू करिस मोर लड़का, मोर माँ बहन के गाली देथस बिना मतलब के कहिके। एक एक रापड़ तीनों लड़का ल मारिस हे। कौन कौन रहिस हे साथ में? जीतू रहिस हे, मुकेश रहिस हे अउ आशीष रहिस हे। तीन लड़का, ओकर साथ में अउ बहुत रहिस हे, लेकिन वो तीनों लड़का ल मारे रहिस। त वो बात खतम हो गई। त रात के समय में मोर छोटे लड़का ल पूछिस हे, हेमंत हवे का कि, त बोलिस सो गे किहिस हे। त ओमन जबरदस्ती घर में घुसिस 10:30 बजे रात कन, ओला उठा के लेके रावणभाटा में फिर मारे ओमन ह, वहीच लड़का मन ह। अउ ओकर साथ में आठ नौ झन अउ लड़का रहिस हे। ओकर सर में ना शीशी भी फोड़े रहिस हे। तहन वो बात हो गए, तहन सोमवार के सुबेरे वो काम में चल गए। वो काम में गिस हे, तहन अउ लड़का मन ह कोई बताइस हे। सोमवार यानी कि काली? हाँ, कल। त वो मारे बर देखत हवय, वो लड़का ह राड़ धर के घूमत हे, अइसे किहिस हे, मोला कोई बताइस हवय। त मोर लड़का काम से अइसे, त ओला बोले हंव, तोला मारे बर घूमत कथे रे, मत जाबे, घर से मत निकलबे, अइसे के। मारे बर आए रहिस, मारबो कहाथे तोला, होली पहिली मारबो, नहीं त होली जलही ते दिन मारबो कि कहाथे, घर से मत निकल कि कब त्योहार के माहौल में त कोई भी घूमबेच करही। त मैं आत हूँ कि बाजार गिस हे, बाजार से तहान आइस हे, तहान नाश्ता वास्ता लाय रहिस, तेला खाइस हे, खाइस तहान ए दे हमर घर जगह होली जलइस हे, नाचिस हे, कूदिस हे, नाचत कूदत ले 11 बज गे। अउ वइसे वही 11 बजे आइस हे, तहाने मैं रावणभाटा ले कन आत हूँ माँ किहिस हे। अउ वइसे आधा घंटा नहीं होइस हे, मोर लइका ल मार के पूरा हे कर दे रहिस हे। तो पहले जो लड़ाई हुई रहिस हे, वो अलग पीटे हे? वहीच, वही लड़का मन हे, उहीच लड़का हे, वो आशीष हे। त वो अब एमन ह सब शामिल हे, त सब झन बोले, "मारबो" कहिके मन पहिली लेहे हो गए रहिस हे। तहन मोर लड़का ले मन ह, अब वो मन ह अलग हो गए, अब ये आशीष ह अकेला रहिस हे मारिस त। वो मोर लड़का के साथ में ना भारत रहिस हे, और जो मारे ना लड़का, तेकर चाचा ओकर साथ में रहिस हे। त दोनों कोई साथ में आत रहेन बोलथे, त पीछे से मारे ओला। पीछे से मारिस हे, त वो गिर गे, त वो गिरिस हवे, त जो साथ में तो बचाना चाहिए ना, त रोकना चाहिए ओला। त वो देखिस हे, तहन वो भग गे अपन घर। वो घर भग गे, तहन मोर लइका पड़े रहिस हे, त वो ए दे पड़ोसी वाला लड़का मन गिस ना, तेन मन उठा के हॉस्पिटल ले गिस हे। त कैसे सूचना मोला आइस, मोला एक झन लड़का आके बताइस हे, तब मैं गे हूँ, तब मैं मोर जात ले वो ले गे रहिस हॉस्पिटल। तहन तेकर बाद मैं रहे थाना गे हूँ। मैं हॉस्पिटल भी नहीं गे हूँ, सीधा थाना गे हूँ रिपोर्ट करे बर। रिपोर्ट करे बर गे हूँ, तो मन बोलथे 112 फोन करे रहिते, ते घूमत हे, तहन मन 112 फोन करिस हे। तन ओला एकदम खोजत रहिस, ओ लड़का मिलबे नहीं करिस। तन मैं मोर सीधा हॉस्पिटल लेगे रहिस ओ लड़का, ते मोर लेगे रहिस। त मैं हॉस्पिटल गेंव, त मोर लड़का वहाँ उँहचेच खतम हो गे रहिस हे, नहीं रहिस हे। उँहचेच, वो मोर लड़का उँहचे खतम हो गे रहिस हे। वहाँ तन दूसरा हॉस्पिटल लेगिस हवय। चल तान वो लइका के पूरा शकल एको कन नहीं दिखत, पूरा इतना मारे, इतना मारे, पूरा आधे आधे और पूरा शकल दिखबे नहीं करत रहिस। मैं देखे नहीं सके मोर लइका के शकल ला। कैसे लड़का रहिस हे हेमंत ह, काम वाम में? एक नंबर रहिस मोर लड़का, उही कमात रहिस तब मोर घर चलत रहिस हे। एके झन कमाने वाला रहिस, कोई नहीं कमाए मोर घर में, वही कमात रहिस हे। कोई नहीं कमाने वाला मोर घर में। बहुत मेहनती लड़का, वो एक दिन घर में नहीं रहे। वो संडे के दिन, पहली संडे वो छुट्टी मारे रहिस, अउ ए संडे के छुट्टी मारे से मोर लड़का के हाल हो। तिहार के सेती मारे हो। तिहार के सेती, वो दारू नहीं पियस ते वो हे बन गे, वजह बन गे ओकर बर। माँ बहन के गाली दिस हे, वो अच्छा हो गे, मोर लड़का मारिस ते वो बदमाश बन गे। त ऐसे करे जाथे, कोई जान समेत नहीं मार सके ऐसे। अउ जान समेत मार दिस मोर लड़का ला। तो आप, कितना लइका है आपके अभी? दो लड़का है अब। तीन झन रहिस हे, एक झन के राम कुमार ना है, एक झन के लोकेश ना है। हाँ। तो पुलिस के पास कंप्लेन करे बर गे रहे हो, तो मन तुरंत आए रहिस हे करवा? हाँ, पूरा रात भर खोजे वो लड़का ला, जो मारे रहिस ना, ते रात भर खोजे, नहीं मिलिस, त अभी भट्टी थाना मिली, भट्टी मिलिस कथे वो लड़का, हाँ। तब मैं मारे हूँ कि बोलत रहिस, कहत रहिस हे। हाँ। तो बाकी साथी मन भी पकड़ा गए? हाँ, दो झन तो राते कन, दो झन ला तो राते में ले गे। ओकर साथ में रहिस तेन ला, दो झन ला ले गिस हे। अब एकलौता कमाने वाला भी रहिस हे। कमाने वाला रहिस, अब मोर घर कैसे चलही? मोर वही हो गे। अब जो करना तेहीच मन करो, मोर लइका मोर से जल्दी से तो दिन के लिए मैं कैसे करूँ? बेटा, मैं का देखूं बेटा, मैं तोर का देखा बेटा, मोर सुंदर बेटा, मैं का देखूं बेटा, मोला छोड़ के चल देस बेटा, मैं का देखा बेटा, दल मैं का देखूं, मोर सुंदर बेटा, मोर सुंदर बेटा। तो हिम्मत रखना पड़ेगा। आप लोग? ओकर बड़ी माँ। बड़ी माँ। हाँ। हेमंत कैसा था बचपन से? अच्छा लड़का था? हाँ। पढ़ाई लिखाई में? वो ज्यादा नहीं पढ़े हे, फिर अच्छा रहिस हे, मेहनती रहिस हे। घर का काम काज? हाँ, काम करे, अच्छा रहिस हे, एक दिन नांगा नहीं मारे। काम काज अच्छा करे। अब उही कमात रहिस हे। कमाने वाला नहीं है, त मोर घर चलिस कैसे? जेने कमैया तेने चल दिस, मोर घर कैसे चली? तो आप मन देखत हो कि शोक के माहौल जो है वो हेमंत के घर में, ज़्यादा अभी बात नहीं कर सकन, काबर कि आप मन कैमरा घुमा के भी देख सकते हो, शोक के माहौल है परिवार में। और जो वजह अभी तक निकल कर सामने आथे, वो सिर्फ एक ही चीज़ के है कि शराब पिलाने के लिए बोला गया था और शराब नहीं पिलाया गया हेमंत के द्वारा। तो इसी बात की बहस जो है इस वजह तक आ गई कि हेमंत की हत्या कर दी गई लड़कों के द्वारा। कुछ नाम निकल कर सामने आ रहे हैं। एक आशीष है जो इसमें मुख्य आरोपी है, जिसे शायद पुलिस ने पकड़ भी लिया है। और सोचे वाले बात है कि अतना त्यौहार में जब रंग के होली खेलना है, तब ऐसे टाइप के जब खबर निकल कर आथे, तो पूरा परिवार ह शोक में डूब जाथे, परिवार ह टूट जाथे। और का बोलबो आगे, अब अतना ही है खबर जो अभी तक निकल कर सामने है। बाकी आप मन ये खबर ला लेके का कहना चाहू, कमेंट करके ज़रूर बताहू। थाना जामुल के अंतर्गत प्रार्थी द्वारा सूचना मिली थी कि एक व्यक्ति की राड से मारकर हत्या कर दी गई है, जिस पर तुरंत कार्रवाई करते हुए आरोपी को गिरफ्तार किया गया है। 8 घंटे से कम समय में हमने आरोपी को गिरफ्तार करने में सफलता पाई है। इसके हत्या का मुख्य कारण शराब पीने को लेकर आपसी विवाद था। दोनों दूर के रिश्ते में चाचा भतीजे हैं।